चाल ए चाल मटकणी, तू तो काटण चली ज्वार। चाल ए चाल मटकणी। अरे जैल सिंह, कड़ै मटकदी मटकदी चाल गेल मटकदा जाण लाग रहा है? अरे मेरे भाई, चीन नै चेतावनी देण जाऊं था कि जब थारे धोरै घणे परमाणु बम हो रहे हों, तो म्हारे धोरै भी एक हाइड्रोजन बम है, जिस तै कढ़ी खुआ के चीन कां नै पाछा करवा दिया ना, तो हरे भरे चीन का ब्लैक होल बणा देगा। अरे, इसा हथियार कद बणा लिया आपां नै? ले, हथियार नै नी बेरा, हथियार के के कर सकै है। अच्छा, मेरे पादां नै बम बणाण लाग रहा है। तेरी भी मजाक करण की आदत नी गई। आजा, होक्का पी ले। होक्का तो पी लेंगे गैस राज, पर तू नू बता, आड़ै किसा कल्ला खेतां में बैठा ताती बाळ खाण लाग रहा है? अरे, पहली बात तो या, गैस राज नी, गजराज हूँ, हाथियां का राजा। अर दूसरी बात, बाळ खाया नी करदे, पिया करें। डट जा तू हाथियां के राजा, कोए कीड़ी तेरी सूंड में बड़गी ना, आड़ै बान में लोचदा फिरेगा। अरे, बाळ नै पिया भी कोनी करदे, सूंघ्या करें। अच्छा ए भाई, तेरे आली मान ली, सूंघ्या करें। ले भी, तू भी सूंघ गजराज की बाळ। इतनी भूंडी ताती तो जैसलमेर में भी कोनी चलदी। जै तेरा थर्मामीटर ला के चेक करण लाग जां ना, पारा भी टूट के तळै पड़ जा। बाकी बा गैस राज, तू आड़ै खेत में पड़्या रह सारी हाण, आड़ै के खरबूजे ला रहा तू? कड़ै खरबूजे, तन्नै तो बेरा है जैल सिंह, मन्नै कैंपा कोला तै कितना प्यार है। जे दिन में 2 लीटर की कैंपा कोला ना पीऊं, तो मेरे तो पेट में गोळा हा उठ जे है। अर घरां तीन तीन बहू, दो दो उनके बाळक, मेरै कड़ै कैंपा कोला बंडाण दे हैं। जद मैं अपणी कैंपा कोला लेके खेत में आ जाया करूं। मन्नै तो सुणी है मेरे यार, कैंपा कोला में कीड़े होया करें। कीड़ा तो उनको आ रहा है जो कैंपा कोला ना पींदे। या तो इसी चीज है मेरे भाई, जो जीभ तै लेके सुंडी लग सारा सौदा सीळा कर दे। ले रुक, तन्नै प्याऊंगा। गैस सी तो मेरे भी हो रही है, पी लूं, ये हानिकारक तो नहीं होंदी? हानिकारक? रै भोळे भाई, किसे खानदानी कब्ज हो या तोड़ देगी, रुकी गैस हो उसनै राह या दिखा दे, घणा भोजन खा ले तो उसनै या पचा दे। या तो बहुत लाभदायक चीज है ना कैंपा कोला। अच्छा रै, देखिए पहली बार पीऊँ थोड़ी। ले, मार जा घूंट। इसकी दादी मारा गंजा टोला, तो घणी स्वाद पाई रै कैंपा कोला। मन्नै तो आज ताईं डर डर में नुए ना पी या। या तो हड्डां नै गळा दे, इसमें तो कीड़े होवै हैं। या तो एक नंबरी लागी भाई, मैं तो पिया करूंगा भाई। आ गया जी सा, एक बै कैंपा कोला भीतर, सारा प्रदूषण बाहर। नू नी लागदा, जुकर हलक म्ह किसे नै बर्फ की सिल्ली तार दी हो भीतर, जमा कूल कूल। हाँ भाई, जमा स्वाद आ गया मन्नै तो। स्टोमच का जमा शिमला बन गया। मैं तो घरां जाके दो चार बोतल मंगा के धरूंगा। भाई गैस राज, तेरा क्यूकर स्यान तारूंगा मैं? तन्नै इतनी जबरदस्त चीज प्याई मेरे ती। अरे यारां गेल रहोगा, नुए ठंडे पियोगा। अच्छा भी गैस राज, चालूं मैं। मन्नै तो पहले बेरा था तू भी चालू है। अरे मेरे यार, इब तू मजाक करण लग गया। अरे घरां जाऊं हूँ। चल ठीक है, राम राम। राम राम। अरे क्या हाल है नील? कुकर मिस्टर इंडिया हो रहा है, कई दिनां में दिख्या हुआ है। अर दुखी दुखी भी लागे है। पाणी पूणी तो ला दिया खेत में? के पाणी पूणी ला दिया यार काले, मैं तो घणा दुखी हो रहा हूँ मेरे भाई। नून तै तो म्हैस ब्याण नै हो रही है, नून तै खेत आली मोटर का हाल देख के मैं ब्याण नै हो रहा हूँ। ऊपर तै या मोटर महीना में तीन चार बार जली रहवै है, कदे मिस्त्री पहिया बदलण के रुपये ले जा है, कदे इसका पंचर काढण के रुपये ले जा है। और दूसरी ओर ये बिजली बोर्ड आले तो जमा कसाई हो रहे हैं मेरे भाई, कदे लाइट दिन में दे दे हैं, कदे रात नै दे दे हैं, नुए बिजली की बारी चली जावै है यार। भोळा ही रह गया यार नील तू भी। दुनिया चांद पै जा ली, तू आड़े गट्टे बढ़ांदा हांडे है। केविन टेक मोबाइल स्टार्टर का नाम नी सुण्या के तन्नै? या के आली बात है बे? अरे बात कोनी या, या तेरी आली बात मेटण की संजीवनी बूटी है। वो कुकर? केविन टेक मोबाइल स्टार्टर गेल तू घरां बैठ्या मोटर चालू कर सके है, और तो और सारी इन्फॉर्मेशन तन्नै फोन पर मिल जाओगी, चाहे वो लोड हो, वोल्टेज हो, बिजली आण का टेम, बिजली जाण का टेम, गेल गेल मोटर की जळण की भी सुरक्षा देवे है। अच्छा रै। और तो और you starter mobile पर ही बात करे है। मोबाइल पे? देख, यू मिला दिया मन्ने मोटर धोरै फोन। टेक जीएसएम सेवा में आपका स्वागत है। मोटर बंद है। स्टार्टर मैनुअल मोड में है। जुकर आपां ने मोटर चालू करनी है, आपां 7 दबा देवांगे। देख, होगी मोटर चालू। इब जो आपां ने मोटर बंद करनी है, आपां 9 दबा देवांगे। देख, होगी मोटर बंद। होगी भाई। और फोन कट दे, मैसेज आ गया, इसमें तेरी मोटर ते रिलेटेड सारी इन्फॉर्मेशन आ गई। वाह बेटे, मौज कर दी। मौज करी है इस कंपनी के डायरेक्टर सुनील ठोड़िया ने, इस जिसे 25 नए प्रोडक्ट बना के। फिर you product लेने खातर कड़ै जाणा पड़ेगा? किते जाण की जरूरत नहीं भाई, www.kevintech.com website पर जाकर ऑर्डर कर ले या स्क्रीन पर जो नंबर दे रखे हैं उन पर फोन मिलाकर ऑर्डर कर ले, और तन्ने सारी इन्फॉर्मेशन ही मिल जाओगी। और खास बात या है, प्रोडक्ट घरां आए पाछे तन्ने पीसे देणे हैं। या और भी बढ़िया बात है भाई। हाँ, फेर होवेगी असली मौज, जब मेरी भाभी घरां बैठी मोटर चला लिया करेगी फोन पर तै। ठीक सै भाई काले, आज ए फोन करूंगा इसका धोरै तो घरां जांदे, आज ए लुआऊंगा you product तो। हाँ, जरूर करिए। ठीक है विनील, राम राम। राम राम। सारी की सारी कमीणी है सेंटर पे, अपना अपना काम की तारीफ करे जाऊंगी और मेरा नंबर आंदे न्यू कहूंगी, ना कड़ै आवै रेणु ने सिलाई करणी, कुछ नहीं आंदा रेणु ने तो। न्यू नहीं बेरा, रेणु ने तो सारी उम्र तरपाल सिमे हैं। भुंडी कंचनी सारी की सारी, आप तो आसण का मत लोडा बना दे, मन्ने सिखाऊंगी सिलाई। मम्मी तो बात लिख दो। भैंस की टैंट, यो डालडा का ड्राम ढो ढो के ने मोटरसाइकिल की हालत जमा दूधी आली मोटरसाइकिल बरगी हो ली। शॉकर भी जमा चू चू करण लाग गए। ये छोटा हाथी बैठ के ने इसके टायर पाड़े, इसके बैठने ते पहले इसकी हवा काढ दे मित्ते। आज इसने लेके कोन चालदे। तू के बैठा बैठा इसके पैर दाबण लाग रहा है? फटाफट इस फटफटी ने स्टार्ट कर ले तेरी ने, आज फिर वार होगी। I am sorry, extremely really really sorry Renu, आज मैं तन्ने सेंटर पर कोनी छोड़ सकता, because tyre में हवा नहीं है, पंचर हो गया इसका। पंचर हो गया? सवेरे जब मैं झाड़ू काढूं थी, जब तो पूरी हवा थी इसमें। तो पंचर होंदे टेम लाग गया, पंचर कह के होया करे? मन्ने बेरा है, सारे तेरे कारनामे हैं। इब मैं क्यूकर जाऊंगी सेंटर पे? क्यूकर बनूंगी मैं महिला मनीष मल्होत्रा? अब बस इतनी छो में क्या तो है, ले 20 रुपये ले ले, टेम्पू में चली जाइए। मैं कोन जांदी टेम्पू में, तेरा फूफा टेम्पू वाला मेरे पे 50 रुपये लेवे है। अच्छा, फिर एक काम कर भी, ई रिक्शा में चली जाइए। उसमें भी कोन जांदी। क्या तो उसमें क्या तो कोन जांदी? मेरे पाछे बैठ दे, आगे तो उठ जे है। फिर एक काम कर, 50 रुपये ले ले, फिर टेम्पू में चली जाइए, 50 का देकर ने। मन्ने नहीं बेरा, चाहे तू 100 रुपये दे दे, मैं कोन जांदी टेम्पू में। क्या तो कोन जांदी तू? हाँ, और टेम्पू में तो उतर दे, सारी न्यू कहूंगी, देख, तू इतने में तो छोटा हाथी उतरा है। मेरा मतलब, कौन है वो हरामजादी जो इतना उल्टा उल्टा बोल रहा है तेरे बारे में? मन्ने बता, मैं उसकी चुटिया काट ल्याऊंगा तेरे खातर। बाहर आला की जरूरत है, जब घर में दुश्मन रहे। मन्ने बेरा है, ताम रेणु ने कोन बणन दो फैशन डिजाइनर। मैं जांदी ए कोनी, ठीक साहब। आए री माँ, मेरी रफू की क्लास। और आज तो तुरपाई सिखानी है ब्याह में। Yes, this is called perfect plan. I am best wedding planner of this village. चल मित्ते, आज सारी दोपहरी खेलूंगा ताश और करूंगा घर का नाश। फोन कड़ै है मेरा, फोन ठा लिया भीतर तै। लव you धन्नो, तन्ने बचा लिया, मैं आज ताश खेलूंगा। ले बा, ई बा करेगा जी सा। पेटी ए पाड़ लिया। कड़ै मेरे यार दो चार बोतलां। ये भी न लुआ के फ्रिज में बना के सब दिन का शेड्यूल ठाठ तै पिया करूंगा। क्या ना बीमारी है होती को। और गैस का तो मतलब ही नहीं। अरे बड़को, तरवाइयो या पेटी? पेटी? पेटी में क्या आम लिया है बाबू? आम? आम तो मैं खाऊंगी बाबू। हाँ, तू सारा घर ने खा लेने। अरे जैल सिंह, तमने इतना आम आदमी ला लिया के जो पेटी में आम लेके आओगा? पेटी में आम कोनी, और के फिर इस पेटी में? इस पेटी में है कैंपा कोला। Campa Cola? Campa Cola? बाबू, इतनी कैंपा कोला का के करेगा? और तू तो क्या करता बाबू, कैंपा कोला तो खराब होवे है, इसमें कीड़े होवे हैं, और जो कैंपा कोला पिया रहे उसकी बॉडी बोनलेस हो जा करे है, फिर कैंपा कोला की पेटी क्या लिया? बेटे, ऐसा कुछ नहीं होता, मेरी गलत फहमी थी वो, और आज मेरी गलत फहमी दूर करी मेरे मित्र गैसराज ने। उसने आज बताए इसके फायदे, और ये मैंने फैसला करया है कि आज तो मैं जी भर का कैंपा कोला पिया करूंगा। जी भर के? इसी कितनी कैंपा कोला पियोगा? बेटे रेनू, तेरी ड्यूटी है मेरे तै कैंपा कोला देण की। सुबेरे एक बखोरा खाली पेट, नून गेर के। अच्छा बाबू। और एक गिलास ब्रेकफास्ट के बाद नून गेर के। अच्छा बाबू। और एक गिलास फिर तपती दोपहरी में। नून गेर के। नींबू गेर के। अच्छा बाबू। और एक गिलास फिर डिनर के बाद। नींबू गेर के। नहीं, बर्फ गेर के। अच्छा बाबू। और एक बोतल भर के मेरे सिरहाणे धर दिया करिए, उसने मैं रात ने उठ उठ के पिया करूंगा। नींबू और नून गेर के। वह तो मैं चाट के सो जाऊंगा, तू बोतल धर दिए। आहा, नून गेर के, नींबू गेर के ने, बर्फ गेर के ने। बाबू, जब तू नुए गेर गेर के ने कैंपा कोला पिएगा नी, तो कैंपा कोला तन्ने गेर लेगी। तन्ने बेरा है, इसमें कार्बन होवे है, इसमें शुगर होवे है। अर जब नुए बखोरे भर भर के कैंपा कोला के पिएगा नी, वो दिन दूर नहीं है फिर, तेरे मूत पे भी मकोड़े चाले रहेंगे। Shut up! My life, my rule. अर अपने कानां के पाट खोल के सुन लो दोनों जने। जै मेरी कैंपा कोला कोई से ने हाथ भी ला दिया, तो तेरे मुंह में ताता कोला धर दूंगा। अंडरस्टैंड? बाबू, अंडरस्टैंड कोनी होंदा, अंडरस्टैंड आ रहा है, कै बार बता दिया। तू उन्हें छोड़, नू बता, तू आज सेंटर में क्यां तै नहीं गई? अच्छा, फिर मैं चालूं, मन्ने थोड़ा काम सै, आज मन्ने एक आदमी के फेस टू फेस होना है। See you guys. इब तो जावेगा। बाबू, वो आज सवेरे पहले वार हो रही थी और मोटरसाइकिल पंचर हो गया, फिर मेरा दिमाग खराब हो गया, मन्ने सोचा आज मैं जांदी ए कोनी। आओ चल ठीक है, तू नू करे, इन ठंडे ले जाकर फ्रिज में ला दे। ठीक है बाबू। बाबू, भारी है तो। पेटी है पूरी, दो तीन थोड़ी ना है। आह, कितनी कमाल की चीज है, पींदे थनथनी सी आवे है। चाचा, ओ कैंपा कोला ले चाचा। सुना दे बेटे लीले। सुनाने तो आया हूँ मैं, तू आप तो ये ठंडे ठार पी पी के न बना रहा टंकी बरगा पेट। तन्ने या लत मेरे बाबू को और ला दी ना। तन्ने शर्म कोनी आंदी के इस उम्र में भी तू लोगां के बुड्ढे बिगाड़दा फिरे है? तन्ने के जरूरत थी म्हारा बुड्ढा चटोरा बनाण की? तन्ने बेरा है, घरां पेटी की पेटी ले रहा हो ठंडियां की। हमें खुशी हुई है जानकर कि जेले सिंह के यहाँ भी कैंपा कोला की पेटियां उतर रही हैं। तुझे भी खुशी होनी चाहिए, तुम्हारे घर कैंपा कोला आ रही हैं। चाचा गैसराज, ये बॉडी दूध लस्सी की बनाई हुई है, हम किसी कैंपा कोला के मोहताज नहीं है चाचा। कुत्ते बिल्लियां की ढाल दूध लस्सी पीण का कोई फायदा नहीं। मर्द बनो मर्द, कैंपा कोला पियो, शेर की ढाल जियो। कैंपा कोला पीकर शेर भी गादड़ बन जाता है चाचा गैसराज। तू क्या चाहता है, मेरे बाबू की हड्डियों का पानी बन जाए? तू कहे तो खांसे, तू कहे तो पादे, तू कहे तो ठंडा पिए, तू कहे तो नून चाटे। कुछ ऐसा ही समझो बेटे लीले। चाचा गैसराज, तेरी तो घर में इज्जत नहीं है, तुझे गली का कुत्ता भी नहीं पूछता, पंचायत में तुझे बैठने नहीं देते हैं, पर ऐसा मैं मेरे पिता के साथ नहीं होने दूंगा चाचा गैसराज। बेटे लीले, इस कैंपा कोला चस्का ऐसा होया करे, जो इसने एक बार चाख लिया करे, उसने अपने गेले राख लिया करे। मेरे बाबू की आदत तो मैं अपने आप सुधार लूंगा चाचा गैसराज, पर अगर तू मेरे पिताजी के आसपास भी मटका, तो वो दिन दूर नहीं है चाचा गैसराज, जब मैं तेरी कुल्ली तोड़ दूंगा। That's it. तोड़ेगा कुल्ली, बणे हांडे काशीनाथ। गजराज तो नुए कैंपा कोला पीवेगा और प्यावेगा, जिस पर जो बनता वो कर लेगा। यो बैठा गजराज। डोले, जल्दी से मुझे स्टेडियम में मिल, बहुत जरूरी बातचीत करनी है मेरे को तेरे से। देख भाई डोले, बात का तो तन्ने बेरा पट ए गया। इब नू बता दे बस इस बात ने समारां कुकर। अरे मैं तो नू कहूँ बात ने फिर समारांगे, चल पहले उस गैसराज ने समार के आवांगे। अरे डोले, सनी देओल वाला स्टाइल में धमकी दे आया मैं उसते, पर ये बुजुर्ग आदमी है यार, सही में थोड़ी समारा जाए है। के मेरे लीले, तू भी सारी हाण ए घरेलू समस्या लेके आ जाएगा मेरे धोरे। कदे कोए चटपटी समस्या भी लेके आया करे। चटपटी ना और मैगी मसाला गेर के ल्याऊं, जिसी बने उसी ल्याऊं यार। नहीं, मेरा मतलब है, ये सारी दुनिया की उलझलूल हरकत थारे घरां होणी होवे के? ना बा लीले, तेरे तै दुखी और परेशान आदमी मन्ने अपनी जिंदगी में नहीं देख्या। बता, बालक तो बिगड़दे सौ देखे, थारा तो बूढ़ा ए बालकां तै ऊपरला हो रहा जमा। ठीक है डोले, मन्ने लागे है मेरी कुंडली चेक करानी पड़ेगी मन्ने। मन्ने लागे सारे ग्रह एक के घरां बैठे हैं, जब ये उतपने होने लाग रहे मेरे गेल्या। कोई नहीं भाई, तू लोड मत ले, तू मेरे गेल्या चाल थारे घरां, मैं करता हूँ तेरी समस्या का हल। भैंस की टैट। चल। चल डोले। रेनू, ए रेनू, लिया ना, के करदी रहगी? आऊं बाबू, गिलास पूंजू थी, आगी बस। मेरा तो तलब लाग रही कैंपा कोला की। बस आऊं हूँ। बेरा नी के करती रहगी। ले बाबू। हाँ, मेरी स्याणी बेटी, तू ए करेगी मेरी सेवा तो। बाबू, एक घूंट मन्ने प्या दे। ना बेटे, या पूरी बोतल तो मन्ने पीणी पड़ेगी। पर बचगी तो तू पी लिए। पर तू के, मैं तो पूरे गाम ने प्याण की सोच रहा हूँ। गाम ने? थोड़े दिनां बाद अपनी उस डिग्गी वाली पानी की टंकी में पानी की जगह कैंपा कोला भरवा दूंगा। गाम में सारी टूंटियां में कैंपा कोला, बटेऊआं के चा की जगह कैंपा कोला, म्हैसां के कैंपा कोला, खाळां में खेतां में कैंपा कोला। रहन दे बाबू, एक घूंट मेरे तै तो दई कोन जांदी, डिग्गी में कैंपा कोला, फलाणे में नू। बाबू, बस कितनी पीऊगा? इस कैंपा कोला में गैस होया करे, तेरे पेट में नरी गैस बन जाएगी। ए रेनू, रहेगी ना मोटे दिमाग की, गैस ने तो खत्म करया करे। देख्या, लिकड़गी होगी। एक घूंट भी नी छोड़ी बाबू, जमा बैरी हो रहा इस कैंपा कोला का। तू दूर हो जा बेटा, मेरा सरूर हो लिया कैंपा कोला का, मन्ने राह टोह लेण दे। हे राम, किस काले मुंह वाले ने बनाई थी कैंपा कोला? यो मेरा बाबू जमा बिगाड़ दिया। और वा लासी भी कुत्त्यां के प्याणी पड़ेगी। क्यों, मेरा बाबू तो सारा दिन ए कैंपा कोला पीवे है। मन्ने लिकड़दी दिखती है जी। अरे, ताऊ में इसी के एनर्जी आ रही है। देखिए, कुकर टांग गेर रहा ओटड़ा पे, गेरण न हो रहा जमा ओटड़ा ने। मन्ने लागे घणी कैंपा कोला पी ली, देखिए कुकर ओटड़ा पाड़न न हो रहा है। चल आजा थोड़ा। बाबू, इस ओटड़े में तै के काढण की कोशिश कर रहा है? अरे ओटड़े में तै के काढूं था, मैं तो और किमे काढण की कोशिश कर रहा हूँ। और के, ओटड़े में तेल काढेगा? अरे तेल कोनी काढदा, मैं तो गैस काढण की कोशिश कर रहा हूँ। गैस? रुक जा बी ताऊ, मैं गाम की सारी सीएनजी वाली गाड़ियां ने बुला ल्याऊं। ए चले, सीएनजी कोन लिकड़्या करदी उसमें तै, CO2 लिकड़्या करे। अच्छा। अरे मीते, या गैस तो मन्ने लागे मारेगी मन्ने। पहला पेट में चढ़ी, फिर छाती में, अर इब तो मन्ने लागे सिर में चढ़ ली। क्यूकरे कढवा दो मेरे यार लाग लूक के। बाबू, तेरी कैंपा कोला पी ले ने। तू न्यू कह था कैंपा कोला पीण तै तो गैस बणदी कोनी और बण रही हो तो लिकड़ जे है। अरे कैंपा कोला की तो इसी तिसी हो रही है, भीतर नू नू हांडण लाग रही है सारे को। अरे ये ताने फेर दे दियो, इसने क्यूकरे कढवा दो मेरे यार। अच्छा ताऊ रुक बी, मैं पेचकस ठा ल्याऊं। पेचकस? जनरेटर सै बाबू। अरे नहीं, पेचकस गेल्या पेट में गट्टा कर देंगे और उस गट्टा में को गैस लिकड़ जाएगी फिर। अरे ओ बोली तरेड़, तेरे सारी हाण उल्टे काम मेरे यार। पेट में गट्टा कर दे, फिर ऑपरेशन कराण हांडे जाऊंगा बुढ़ापा में। अरे कोए कर दो मेरे यार जड़ी बूटी मेरी। गैस राज तेरे ससुरे, तन्ने कैंपा प्या के मेरा पेट चंपा बरगा बना दिया। ताऊ, ताऊ, एक मेरी दादी ने बनाया था एक नंबर का नुस्खा, जमा ईब बना के ल्याऊं मैं मेरे ताऊ खातर, ल्याऊं मैं। लिया। ना बाबू, तेरा ईब देसी जड़ी बूटी याद आवे, जब भाज भाज के कैंपा की टूटी मुंह के लावे था जब। के हो गया बाबू? होने के, गैस बन रही है बाबू के। गैस बन गई? बाबू, ईब ल्याई मैं कैंपा कोला। ए, फूंक दे परां ने, बगा दे इस कबाड़ ने, छाती में दर्द बना दिया इसने तो। थोड़ा ही बिजनेस बदल लिया बाबू, थोड़ी हाण पहला तो गाम में टंकी धरवाण की सोच रहा था, कैंपा कोला टूटियां में को भी आओगी, म्हैस भी पीवेंगी। इतनी हाण में बायोगैस प्लांट ला लिया। ले ताऊ, ले, यो मेरी दादी का 170 साल पुराना नुस्खा है। आंख बंद करके मार जा घूंट, और घूंट पींदे 1 मिनट में गैस नू भाजेगी, जुकर गुब्बारा में तै हवा। तौला पी जो, ना तो ब्लास्ट हो जा धोळे। जा। अरे, यो तो ताता ताता लागे है रे, स्वाद भी बकबका है इसका। बाबू, ये जो लाभदायक चीज होया करे नी, ये ताती ताती ए पाया करे और थोड़ी बकबकी पाया करे, जब ए तो ये लाभदायक होवे है। पी जा, पी जा सारी, मुंह को लागे, पी जा। पीना पड़ेगा। अरे बाबू, ये कोल्ड ड्रिंक, काल्ड ड्रिंक जो इसी चीज होया करे नी, ये कौन सा लाभदायक होवे है? ये तो बहुत हानिकारक होवे है। इनमें कार्बन होवे है, शुगर होवे है। कै बै तो समझा लिया बाबू, जब भी समझाया गया था, फेर तू मुंह ला के पी गया कोल्ड ड्रिंक। पीना था तो नींबू पानी पी ले, गर्मी ने भी खत्म करे, दिमाग भी शांत करे। ठीक है बाबू, इसतै अच्छा बेलगरी का शरबत पी ले, लासी पी ले, ठंडा दूध पी ले। फेर ना, तन्ने तो ऐड कबाड़ पीना है, जिसका एक भी फायदा नहीं, 70 नुकसान। इस बात का तो लग गया मन्ने बेरा बेटा, जब मेरे गेल बुरी बनी। ले ताऊ, यो जग दे मन्ने। धन्यवाद बेटे धोळे, तू तेरे ताऊ खातर या जड़ी बूटी बना के ल्याया। बाकी सौदा के था, ये कुकर बना राखी है, पींदे आराम लग गया। बनाने ने ताऊ मन्ने इसमें को मंत्र मारे थे, या तो घर घर में होवे है। घर घर में इतनी कॉमन चीज है, मन्ने बेरा भी नहीं। इसा के सौदा रे यो? यो है ताऊ झोटा का मूत। बताऊं, बहुत घणे साल पहले की बात है, मेरे दादा के पेट में गैस बन गई। फेर मेरी दादी ने दिमाग लाया और इस नुस्खे का इजाद करया था। या पींदे मेरा दादा नू कूददा हांडा था, नू कूददा हांडा था, तो मन झोटे की ढाल। सुसरे धोळे, झोटे मूत पी कै कुदाऊं तो तन्ने मैं का। धोळे झोटे मूत। कैंपा कोला तो कसूता फायदा कर गई भाई जिले सिंह के। राम राम जी सारया ने। तो वीडियो आपने देख ली, लाइक और कमेंट करके जरूर बताइयो किसी लागी। और कल अपने चैनल पर तो गाना आया था कसूर, आप सबका बहुत बढ़िया रिस्पॉन्स रहा, बहुत सपोर्ट करने लग रहे हो। जिन्हें नहीं देखा वो भी जाके देखो और सपोर्ट करो हमने यार, पूरी टीम ने बहुत मेहनत कर रखी गाना के ऊपर। और केविन टेक के प्रोडक्ट आप चेक कर सको उनकी वेबसाइट पर जाकर ना, या फिर फोन नंबर पर आप फोन करके जानकारी भी ले सको और उन्हें डायरेक्ट ऑर्डर भी कर सको हो। और सबसे खास बात या है कि अपनी टी शर्ट हैं जो वो लॉन्च हो गई हैं, उनका लिंक भी डिस्क्रिप्शन में दे रखा है। आप अपनी टी शर्ट ने भी जाकर ने चेकआउट जरूर करियो और बढ़िया लागे तो ऑर्डर जरूर करियो। और बढ़िया है सारी टी शर्ट्स, कपड़ा भी बहुत बढ़िया है। और जो नए व्यूअर आए हो, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो।